धूणा ही कह रहा हूँ। तुझे गलत सुनाई दे रही। मेरे कान ज्यादा सुने। इस धूणे में ठोकर मार के तूने मुझे कंफ्यूज किया है। ओहो, कंफ्यूज इंग्लिश। बिल्कुल, ये इंग्लिश का। देख लो, आजकल के साधु संत इंग्लिश भी बोल रहे हैं। तूने ना इस धूणे में ठोकर मार के म्हाने कंफ्यूज किया है। कंफ्यूज। और बांदी, ऐसा वैसा मत जाणे, साधु ने तेरी जैसियों को बहुत यूज किया है। ओह यार, मैंने तो तुझे पहले ही कहा है कि तू आसाराम का चेला है। तूने खूब यूज किया है हम जैसी बांदियों को, लेकिन अब मेरे जैसी बांदी नहीं होगी, तुझे भी और तेरे धूणे को भी उठा के वहां मारेगी फेंक के। सुन ले मेरी बात। क्या बे? ओ पगला आशिक साधु से मत, साधु हर गुण गाए। वो है उसका मेरी बांदी, हाँ, जिसमें मैं फंस गया। चंद किरण का, चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे ते सुना दिया। ये चंद किरण का हुक्म है। हाँ। और इस बाबा का सुनना चाहती है? अगर तू धूणा नहीं उठाएगा तो फिर हमारी रानी, हमारी राजकुमारी चंद किरण तेरे पास आएगी और तुझे और धूणे को उठा के फेंक देगी। आज ये धूणा नहीं उठेगा जब से बाबा की जान लिकड़ जाओ। बेशक मर जा। लोगों से सुना है कि